अच्छा होना जी हेलो हेलो साहब नाज़रीन जी तो मैं इन वक्त मौजूद आहियां सकंड साइंस कॉलेज में जिते हमदर्द ऑर्गेनाइजेशन जे तरफ का जो क्रिकेट टूर्नामेंट जो आगाज़ थियो उन जो अज जो बिल्कुल फाइनल जो है रवा दवा है हिते जो पाकिस्तान तहरीक इंसाफ जो मरकज़ी अवान गुलमोहर साहब पान हिते पहुंची चुका हैं। अचो तो इन पुछूं तो इन मैच के हवाले से छा चवण चाहिंदा अगते ही अञा मैच केड़ा पैगाम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बस हाणे थोड़ी देर में फाइनल गेम शुरू थी वेंदी। सकरंद लीग जी जेका 5 सालन खां टूर्नामेंट हले पई। अचो सभु गॾिजी मैच इंजॉय कयूं ऐं सकरंद लाइ नवाबशाह लाइ सिंध लाइ पाकिस्तान लाइ इंशाअल्लाह असां हितां रांदीगर पैदा कंदासीं जेके अॻिते हली पाकिस्तान लाइ खेॾींदा इंशाअल्लाह। थैंक यू। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बहुत अच्छा मैच, बहुत अच्छा ग्राउंड और चीफ गेस्ट गुल मोहम्मद रहीन साहब, क्योंकि हम लोग एक कायद, हमारा कायद भी स्पोर्टमैन है इमरान खान, तो हम इसकी हौसला अफजाई के लिए आज यहाँ हाजिर हुए हैं और हम चाहते हैं कि ऐसे इवेंट होते रहें जिनसे नौजवानों को एक अच्छा माहौल मिले, क्योंकि आज का माहौल बहुत, जिसे कहना चाहिए कि सोशल मीडिया का, और इससे ही नौजवानों की सलाहियतें उभर कर आती हैं। और गुल साहब जो ये सपोर्ट कर रहे हैं नौजवानों को, ये इनका कारनामा है। मेहमानों से हमारी गेस्ट गैलरी तमाम बेहतरीन माहौल गुल मोहम्मद साहब जो तमाम बेहतरीन काविशूं इन सकरण के एड़ो ज़बरदस्त माहौल ॾिनो आहे, छो जो सेहतमंद मुआशरे जे लाइ जेके इन से गेमूं तमामु ज़रूरी आहिनि। सो इन हिसाब सां जेके हीअ इवेंट्स थियनि था, इवेंट सां जेको नौजवान तबको आहे उन में वॾो शऊर पैदा थिए थो। असां हिन माहौल खे तमामु बहितरीन नमूने इंजॉय कंदे ऐं गुलमोहन साहब जा तमामु घणा थोराइंदा आहियूं, उनखे अपील कंदासूं त हिन शइ खे अञा वधाए ताकी ज़िले खां डिवीज़न लेवल ते, डिवीज़न खां सूबे लेवल ते अचनि, जीअं असांजे सकरंद जे छोकरनि में जेतिरो टैलेंट, जेतिरो शऊर आहे उहो उजागर थिए। ऐं हिकु दफ़ो वरी बि गुलमोहन रंद ऐं जेके बि टीम जा ऑर्गेनाइज़र आहिनि, जेके बि प्रोग्राम जा ऑर्गेनाइज़र, उनखे वधि में वधि खराई तहसील पेश कयां थो चाहियां तो ज़बरदस्त माहौल जो महिरबानी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेहरबानी अब्दुल गनी। असांजो इहो आहे त पाकिस्तान तहरीक इंसाफ जो मरकज़ी अॻुवान ऐं हमदर्द ऑर्गेनाइज़ेशन जो चेयरमैन जनाब गुल मोहम्मद रहीन साहब जी हिकु बहितरीन काविश आहे जेको सालाना हिकिड़ो वॾो इवेंट ॾिए थो ACL 4 जे नाले सां, जेको अॼु हले पियो, गुज़िरियल 15 ॾींहंनि खां हले पियो। हिकिड़े सेहतमंद माहौल जो हिकिड़ो हिसो आहे। रांदूं जेके आहिनि से सेहतमंद माहौल में हूंदियूं आहिनि ऐं असांजी कोशिशि आहे, ऐं गुल साहब जी बि कोशिशि आहे त हिन माहौल खे अॻिते थोरो वधायो वञे ऐं डिवीज़न सतह ते हिन माहौल खे खणी वञिजे। त मुबारकबाद ॾींदुसि गुलमोहन साहब खे त उहो अहिड़ियूं इवेंट कराए पियो ऐं शहरनि खे सुठी भली एक्टिविटी ॾिए पियो। महिरबानी गुल साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सब खां पहिरियां मां त हमदर्द न्यूज़ जो शुक्रगुज़ार आहियां, जेका अॼु हमदर्द ऑर्गेनाइज़ेशन पारां 15 ॾींहंनि खां ही सकरंद क्रिकेट लीग 4 हली रहियो आहे, जंहिंजो अॼु फाइनल आहे। मां जस्तो ॾियां हमदर्द ऑर्गेनाइज़ेशन जे चेयरमैन मोहतरम गुल मोहम्मद रहीन साहब खे ऐं उनजी टीम खे त ही असांजे शहर में ही 62 जे माहौल में ही नौजवाननि खे बहितरीन क्रिकेट खेॾण जे लाइ मौक़ो फ़राहम कयो अथनि ऐं हू पंहिंजा लखे रुपया ख़र्च करे ही सकरंद जे शहर जे अवाम जे लाइ ही मौक़ो फ़राहम पेश करे थो। मां सलाम थो पेश करियां हमदर्द ऑर्गेनाइज़ेशन जी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं मुमताज़ जो PTI लेबर विंग सिटी सदर।
असीं सकण शहर वारा तालके वारा गुल मोहम्मद साहब जा थोरे त आहियूं जिन एंटरटेनमेंट करे असांजे हिकिड़ी सेहतमंदी जो हिकिड़ो सबूत ॾिनो आहे कि अहिड़ा खेल कंदा रहियो कि इंसान सेहतमंद भी रहे और इंसान जी एंटरटेनमेंट भी रहे। महिरबानी। इस टूर्नामेंट को कामयाब करने में बहुत ही शानदार टूर्नामेंट, जबरदस्त क्राउड आप देख रहे हैं पूरे टूर्नामेंट में रहा है। इसी तरह ओके सर गेम ऑन। यस, तो आप इस मैच को किस तरह से देख रहे हैं और बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। टारगेट तो कम दिया है सईद ज़ल्मी ने 130 का। अब देखते हैं क्या होता है, नसीब की बात होती है, क्रिकेट है, कभी भी चेंज हो सकता है। देखते हैं अब एंड में पता चलेगा क्या होता है मैच। बाहर आई हमदर्द जो फाइनल में नहीं आ सकी उसके हवाले से बस गेम है, हार जीत होती रहती है, जो नसीब में था सबने मेहनत की है और बस जो होना था हो गया। बॉल एक्सीलेंट रही, लेकिन पहली बॉल हुई वाइड से खाता खुला यहाँ पर डायमंड किंग जो कि 173 रन चेस करने आज इस फाइनल को जीतने में। महिरबानी अब्दुल करीम। अजी जेको आहे सो ACL 4 यानी जेका हमदर्द जे तरफ़ां सालियानी टूर्नामेंट थींदी आहे, अॼु हुनजो चोथों साल आहे, चोथी ही मैच आहे। हिते ॾिसूं पिया त माशाल्लाह शहर वारनि में ॼण त हिकिड़ी ख़ुशी आहे, टीमूं त पंहिंजी जाइ ते हिसो वठी रहियूं आहिनि, पर शहर वारनि में वॾो अंबो नज़र रही रहियो आहे जेके रांदि खे ॾिसण जे लाइ हिते पहुता आहिनि। ऐं अहिड़ियूं जेके सेहतमंद सरगर्मियूं आहिनि उहे समाज लाइ हिकिड़ो बहितर पैगाम आहिनि त जीअं आम बुराइनि खां नौजवान बची पंहिंजनि रांदियुनि में हिसो वरितनि। महिरबानी। बिल्कुल हिन वक्त जो फाइनल मैच हमदर्द ऑर्गेनाइजेशन की तरफ का जो जारी है, बिल्कुल सकल साइंस कॉलेज में मां हिते बिल्कुल मौजूद आहियां, जो फाइनल बिल्कुल हींअर जारी रवंदो आहे, जंहिंमें ख़ासि महिमान जो पाकिस्तान तहरीक इंसाफ जो मरकज़ी अवार्ड गुल मोहम्मद रन साहब पाण हिते ख़ुदि मौजूद भी आहिनि। ऐं जो इहो बि चवणु आहे त बिल्कुलु जॾहिं मां क्रिकेट टीमनि खे ॾिसणो आहियां त मूंखे पाकिस्तान वेस्ट इंडीज़ ऑस्ट्रेलिया जूं टीमूं यादि अची वेंदियूं आहिनि। ऐं असां कुझु ॾींहंनि में जेको हिते हिकु बहितरीनु ग्राउंड बि हिते ॾींदासूं त जीअं असांजा छोकिरा जेके आहिनि बिल्कुलु अॻिते हली पाकिस्तान जी क्रिकेट नुमाइंदगी कनि। ऐं बिल्कुलु कुझु देरि खां पोइ जेको हीउ फाइनल मैच हली रहियो आहे हुन जा इनामात बि हिते बिल्कुलु मौजूदु आहिनि, त ॾिसी सघो था इनाम ऐं मोटरसाइकिल वग़ैरह बि हिते बिल्कुलु मौजूदु आहिनि। ऐं असां सां गॾु बिल्कुलु हैदर भाई बि हिते मौजूदु आहे। अचो त हैदर भाई खां पुछूं त हू हिन फाइनल जे हवाले सां वधीक छा चवणु चाहींदो। जी हैदर भाई। महिरबानी गनी भाई। सकरन जहिड़े नंढे शहर में एॾो वॾो इवेंट सम्झां थो त गुल साहब जी तमामु वॾी कामयाबी आहे जो सकरन में अहिड़ा प्रोग्राम मैनेज कराया अथसि। ऐं इनशाला असां इहा उमेदु रखूं था त आईंदा बि अहिड़ा प्रोग्राम थींदा रहनि। ऐं असांजे हिननि अंदरूनी नंढनि शहरनि में रांदि जे ॾांहुं माण्हुनि जो थोरो तवजो घटिजी वियो आहे, जेके रांदियुनि जूं सरगर्मियूं तमामु घटिजी वियूं आहिनि। अहिड़नि प्रोग्रामनि सां असां सम्झूं था त रांदियुनि जूं सरगर्मियूं वधंदियूं ऐं नौजवाननि में रांदियुनि ॾांहुं शऊर पैदा थींदो। तव्हांजी महिरबानी। भी है हमारे दरमियान इश्तियाक खानज़ादा साहब, माजिद अंसारी भी मौजूद, तमाम प्यारे प्यारे दोस्त हैं यहाँ पर हमारी गेस्ट गैलरी में। नादिर बख्शी साहब, रज़ा मस्याल, काजी जावेद साहब, गुलाम मुस्तफ़ा जलालानी साहब, हसन रिंग, इकबाल रिंग। पहला ओवर इस वक्त नवादा साइंस कॉलेज ग्राउंड पर बहुत ही शानदार फाइनल है आज सईद ज़ल्मी और डायमंड किंग के दरमियान। मुजाहिद what a ball, बहुत अच्छा लेवल now at this time। मुजाहिद रहे once again beat to batsman, जबरदस्त मालिक का मुजाहरा करते हुए। स्कोर इस वक्त डायमंड किंग 6 स्कोर। यासिर लाखों ऐसा स्कोर में 70 सोलंकी का भी बड़ा अहम किरदार इस पूरी ऑर्गेनाइजिंग कमेटी में।
गुल मोहम्मद रिज साहब हमारे दरमियान मोहब्बत रखते हैं क्रिकेट से मुजाहिद, और यहाँ पर थोड़ा खतरनाक हो सकता था लेकिन कोशिश जरूर की थी मारूफ कीरियो ने लेफ्ट से जरूर टकराया, लेकिन ये लेने में रहे नाकाम। बढ़िया कोशिश की थी यहाँ पर। वाह वाह, ये बहुत गाला कर सकता था हर तो गुल मोहम्मद रिज साहब अवर वन बॉल आज ना गुल मोहम्मद रिज साहब जेको मेलो मचायो आहे उन खे ॾाढो इंजॉय पिया कयूं ऐं ॾाढो मज़ो पियो अचे ऐं अहिड़ा ख़ुशियूं हर शहर में हुजणु खपनि ऐं वाह जो असांखे मौक़ो मिलियो आहे हिकिड़ो मज़ो वठण जो ऐं पंहिंजनि सां गॾु हिकिड़ो बहितरीनु इवेंट थी रहियो आहे, हुन में वेठे आहियूं अलाह ख़ुशि करे। सदाई मेड़ा अस्सलाम वालेकुम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असां चवंदा कंहिं दोस्तनि जेको प्रोग्राम रखियो आहे असां ख़ुशि आहियूं। उन में नंढा ॿार जेके बि आहिनि असांजा शहर सकन वारसी आहिनि, कई दूर दोस्त वेठा आहिनि, हिन जे ख़ुशी में मिराके में अलाह कंदो इहे ख़ुशियूं सदाई हूंदियूं ऐं सदाई रांदीगर हूंदा ऐं इहे सदाई मेला थींदा रहंदा। ऐं हिन में मां सभिनी जो गुज़ारिश आहियां सिंधियुनि जो त ही पहिरियों चकर असां सकन शहर में संगत मोहम्मद साहब वेठो आहे, भाउ मुस्तफ़ा जलालानी वेठा आहिनि ऐं कई दोस्त असांजा वेठा आहिनि ऐं हिन जो थोरा ई त आहियूं असां सकन वासी वारनि जा ऐं क्रिकेट वारनि मज़ो रखियो आहे। संगत साहब आहे जेके शहर आहिनि दोस्त आहिनि असांजा ई ॾिसो पियो आहे तव्हां पाण ॿाहिरि हिननि जा थोरा ई त आहियूं क़दम भरे आया आहिनि असांजे शरीक थिया आहिनि। अल्लाह हाफ़िज़। अभी 167 रन चाहिए, गेंद है 124। बड़ा दंगल, बड़ा मुकाबला गेम अपने वक्त है। क्रिकेट और क्रिकेट ज्यादा टाइम नहीं लगा पर रन बदलने में लोट होना जरूर, लेकिन मौका है। Very nicely shot, Mujahid, smoothly, perfect delivery, back to back, shoulder गेंद के गुंडे की गेंद कटर्स, हैवी गो। इस बार खेलने चले थे लूजी एम्पायर कहते हैं 5 रन फी सबीलिल्लाह की स्कोरिंग बोर्ड पे लगती है। गेंद जा टकराई बाउंड्री से, लॉन्ग स्टॉप बाउंड्री से, इसके साथ 5 रन का इजाफा टोटल में बढ़ता हुआ स्कोर डबल 1 बिना किसी नुकसान के। ही तमामु बहितरीनु इवेंट आहे ऐं अहिड़ा इवेंट हमेशह थींदा रहनि ऐं हिते जेको बि प्रोग्राम थियल आहे या क्राउड रांदीगरनि जो उहो बहितरीनु आहे। गुल मोहम्मद साहब जी महिनतूं आहिनि ऐं तमामु बहितरीनु कमु इसके साथ जाने के बाद बहुत ही जबरदस्त इवेंट और इस इवेंट का फाइनल राउंड बहुत प्यार शांति मोहब्बत के साथ रवा दवा अपनी मंजिल को काफी ज्यादा क्राउड कचाकच से ये मैदान भरा हुआ है, एंजॉय करता हुआ। नेक्स्ट आपको लाने की कर भी रहे अच्छी गेंद इस बार जरूर धकेला गेंद को रन जाने के 12 किस नुकसान के 161 रन अभी चाहिए चैंपियन बनने के लिए डायमंड किंग को। जो जीता वही सिकंदर। लेकिन बड़ा मुकाबला है, बड़ा दंगल जारी, सारी 2 बड़ी टीमें आपके सामने। Once again on his bowling mark. पहले गेम पे 5 रन मिले थे वाइट के। जबरदस्त सुपरवाइज जारी सारी दोनों फैंस को जिसे हामिद एंड विकी अदनान शॉट स्मैश, लवली पीस ऑफ टाइमिंग, गेंद जा टकराई बाउंड्री लाइन से। फॉर्मर nicely start, very nicely start by Diamond King। और इस चौके के साथ बढ़ता हुआ स्कोर 1-6 यानी कि 16। ये कहना है मेरा ऑफिशियल स्कोर यासीन लाखों का। कमाल की बल्लेबाजी, जितनी तारीफ की जाए उतनी कम। यंग मैन की फयाज एब्सोल्युटली इस बार भी खेला है, गेंद हवा में है, डीप बैकवर्ड पॉइंट से जाकर बाउंड्री से टकराई गेंद 4 रनों के लिए। वेरी नाइसली बैट, सेकंड इनिंग्स बाय मिस्टर फयाज।
चाचो रज़ामत सियाल जो तमाम सीनियर साहब भी आए मेरा जो बेहतरीन रिपोर्टिंग साहब दुनिया तो विलो असांजो उस्ताद ऐं किथे असां मुंझी पवंदा आहियूं त बाक़ाइदा असां पंहिंजो उस्ताद सीनियर साहब भी चाहे उन सां गॾु तारिक साहब सां लाॻापियल मुस्तफा जलालानी भी मौजूद है। और इसके साथ बढ़ता हुआ स्कोर 24 मैग्निफिसेंट स्टार्ट स्टैंडिंग बैटिंग स्टैंड सेकंड इनिंग्स के मालिक हैं सचिन तेंदुलकर के इजाज़त ताज़ा करता हूँ लिटिल मास्टर वैसे ये फटकटिस अक्सर होते थे सचिन फयाज की तारीफ जितनी की जाएगी बढ़ता हुआ स्कोर 24 सुप्रीम क्वालिटी की बल्लेबाजी करते हैं बिल्कुल इकबाल इंदसी संगला ता पाकदा shot is technical over the ball head magnificent amazing and beautiful former empire signal और आखिरी गेंद पे होगा थ्री डाउन द ग्राउंड बाउंड्रीज और इसके साथ ओवर नंबर सेकंड भी समाप्त हो चुका है। लिए चलते स्कोरिंग बोर्ड पे यासीन लाखो ऑफिशियल स्कोर उनका कहना है 28 तो ओवर के बाद बिना किसी नुकसान से। तो आगे के लिए माइक में हवाले करूंगा साथी कमेंटेटर उस्ताद अल्ताफ भाई के स्वागत है आपका अल्ताफ भाई। थैंक यू जुबैर गुड हमारे जबरदस्त कमेंटेटर अपने जोशीले अंदाज में मैच का हाथ दे रहे थे। नाज़रीन स्कोर पहुंचा है 2 ओवर हुए मुकम्मल और स्कोर है 28-14 की एवरेज से खेलते हुए इस वक्त डायमंड किंग के दोनों जबरदस्त ओपनर 173 रन का है टारगेट। ओपनर जनाब गुल मोहम्मद रिन साहब मोहम्मद हसन मैन फुल एंजॉय करते हुए आज के इस फाइनल को बहुत ही शानदार फाइनल मोहम्मद यामिन शेख और एक बड़ा जबरदस्त एतमाद रहा गुल मोहम्मद रिन साहब का बहुत शानदार फाइनल दिया है। हल्का से यहाँ पर खेला है यहाँ पर जाहिद दौर है मौजूद स्कोर पहुंचा 29 लॉस ऑफ 2 विकेट। और मैं बताता चल के 4 साल कबल ये एससीएल सीजन का आगाज हुआ था हाई स्कूल ग्राउंड से और गुल मोहम्मद रिन साहब का ये क्रिकेट का काफिला चलते हुए यहाँ कॉलेज ग्राउंड पर हर साल की तरह एक बड़ा मुनफरिद अपनी तर्ज का जबरदस्त क्रिकेट टूर्नामेंट और यहाँ पर खेला है दिलकश अंदाज में कवर बाउंड्री की तरफ बॉल है नवा दवा और धन धनाती हुई बॉल गई बाउंड्री लाइन फिरास कर गई और इस चौके के में से बढ़ता हुआ स्कोर हो गया इस वक्त 33। बनाते हैं 50 रन तो नवीद मेमन की तरफ से है 500 रुपए का इनाम उनकी 50 बनाने पर। बहुत ही शानदार फाइनल मैच बड़े ही जबरदस्त मेहमान है हमारे दरमियान मौजूद अपनी तरफ का क्रिकेट टूर्नामेंट जबरदस्त यहाँ पर स्कोर में खेल कर जबरदस्त शॉट खेला यहाँ पर बहुत ही दिलकश अंदाज में और जबरदस्त बल्लेबाजी का मुजाहरा करते हुए अमीर गुल रेंद यूनाइटेड बड़ा अहम हिस्सा अमीर